रामा रामा राम। हाँ, कइसे? एला गाना हे, एमे बजाना हे। अइसे ये ताली बाजे, एमे भगवान के नाम हो, तब कथा म आनंद ही दाई ददा। हरे रामा रामा, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, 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 सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। अइसे, अइसे। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में राज करे राजा, राज करे राजा। राजा राम जी, राजा राम जी, जानकी रानी, जानकी रानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर अयोध्यापुरी में राजा राम राज करत हे, अउ राम ह राज करत, तिहाँ कोई प्रकार के कलेश नहीं होय। राम राज के वर्णन होथे इतिहास पुराण में। अउ कतको राजा होय, लेकिन एको झन राजा के अउ नाम आथे? एदे राज करिस ते बने करिस कहिके। कइसे? कोनो जुआ खेल के मर गे, हे नी का, कोनो लड़ई म मर गे, लेकिन राम राज के ही वर्णन होथे। राम राज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राम, हाँ, राज करत हे, अउ भगवान ह राज करही, तिहाँ कोई चीज के दुख होही? कोई चीज के दुख नहीं हे, लेकिन एके झन ला दुख होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के राज में घलोक एक दू झन दोकहा रही। रावण मन ल त मार डारिस, लेकिन अयोध्या में जे भगवान के तीर में रथे, हे नी, वहू मन ला, हाँ, ये अहंकार ह नी छोड़े, हे नी, पाप ह नी छोड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिया तरी अंधियार कथे नी, त अयोध्या में रहि के घलोक एक झन धोबी के मन में अतक पाप भर गे, हे नी, त नारी दूसरा घर बइठे ल गे रही, ततकीच में ओकर, हाँ, प्रति भाव ह बदल गे। ये स्त्री अउ पुरुष के रिश्ता का हे? विश्वास के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात जनम के कसम खाय हे, भांवर परे हे, अउ वो नारी ह विश्वास करके पूरा परिवार ला छोड़ के तोर घर में आ गे। कइसे? त तोरो धर्म बनथे का ओकर ऊपर विश्वास करना? त गाना भर लगात हन हमन, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे, अउ सात जनम सफल होही का? कइसे? आजकल शादी सरल समझ गे हे आदमी। हव, मन पसंद होगे, टूरी टूरा कोर्ट मैरिज होगे, 2 दिन नी बीते, पड़ाव पर दी, तहन भाग के आगे। जीवन बिगड़ गे नी। ये सब बात हे भाई, त शादी अइसन नी होय। चरित्र देखो दुनिया में, पेपर में देख ले, न्यूज में देख ले, टीवी में देख ले, मोबाइल में देख ले, 2 दिन जीवन ह नी बीतत हे। अरे माता अउ पिता का आशीर्वाद, अपन बड़े का आशीर्वाद बिना जीवन ल बसहूं कबे तो सुंदर हो सकथे। सोचो न भाई, आजकल सबले बड़े समस्या इही हरे। हमन बेटी ल पढ़ा के, पढ़ा लिखा के तैयार करत हन, बेटा ल पढ़ा लिखा के तैयार करत हन। कइसे? हाँ, अउ वो सब ल मिट्टी बना के वो 2 दिन के मोह म फंस गे, बने बने होही, पइसा के रहत ले बने चलही, अउ तंगई होही तहन पड़ाप पड़ शुरू हो जाही। नी छोकरी मइके चल दिस, जीवन बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ल बनाना हे तो एक दूसरे में विश्वास होना। जइसे सीता जी ऊपर राम के विश्वास रहिस हे अउ राम ऊपर सीता के विश्वास रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन वो धोबी विश्वास नहीं करिस गा। हाँ, परोसिन घर बइठे ल चल दिस अउ रात के जइसे वापस होइस नहीं, तब कहे लगे, मोर डेरउठी में पाँव मत राख दे। तब मैं कहीं पाप नहीं करे हों महाराज। अब परोसिन घर बइठे ल चल देंव, प्रेम हे एक दूसरे से। अब बइठ के आत हों, त अचकिच में तोला का होगे? कथे, मैं वो राम नहीं हों, जे साल भर ले सीता लंका में रहिस, तेला मैं राख लेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अग्नि परीक्षा होइस होही त ओकर आँखी फूट गे रहिस हे। सीता जी के अग्नि परीक्षा होइस नहीं, अब अग्नि परीक्षा होइस हे, त ओला, वो बात ला सब जानिन होही का? राम सन लड़ाई होइस हे, हे नी, वहाँ पुल बांधिन बेंदरा भलवा मन, हे बाली ल मारिस भगवान हा, सुग्रीव ल मित्र बनाइस, लंका के राजा विभीषण ल बनाइस, त अतका सब कथा हे में लिखा गे, त वो धोबी के आँखी फूट गे रहिस, धुन कान फूट गे रहिस, के सीता जी के लंका के आए के पहिली ओला अग्नि परीक्षा लिस हे। समझ आत हे बात? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ले कतको प्रमाण देबे दुनिया ल नहीं, तब ले मन में संशय रहिथे ते नहीं मिटे। अउ संशय काय? संशय सांपनी केहि न खाया। करायत गौहा सांप चाब दिही तो डॉक्टर मुलाजा से, हकैया फुकैया से बांच जाथे। अउ संशय रूपी जेला सांप चाब दिस तो जीवन भर के ले जहर चघ गे, ओकर मन ह साफ नहीं होय ददा। त संशय मत रखो जीवन में। ये बात पता लग गे, मैं वो राम नहीं हों, जे सीता जी, हे नी, लंका में रहिस तेला राख लिस। चले जा, चले जा। ये बात पता लग गे राम जी ला रे, ये तो सीता के चरित्र ऊपर दाग लगाथे, हे नी? अब ये बात ला सुन के घलोक मैं राज करहूं, त फेर मर्यादा पुरुषोत्तम मोला कइसे कही? सीता ल कहे लगे, सीता, एक घांव जइसे अग्नि में प्रवेश करे रहे ना, तइसने तोर अउ मोर बिछोह के समय आगे हे वो। काबर? समय होते मोला भवसागर से जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान घलो कही मृत्यु लोक में ना, तो ओकरो समय हे ददा, अउ समय के हिसाब से ओला जाना पड़े। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है। वही तो बात हे, कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आ हे, उसने मत कर, मोला डर लाग, ये लीले लूले बर आहे का कही। सब ल भजन करना हे जोरदार। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। की जय। तो सीता जी ला, है नी, त्याग दिस गा भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीता जी ल फेर बनवास दे दिस। राम अउ सीता अलग होइन ना, त दोनों के दुख ल का कबे। पति अउ पत्नी म अगाध प्रेम हे, कतको बड़ संकट के निवारण करिन दोनों के दोनों। अउ अंतिम समय में अलग होगे, नानमुन बात हे गा। तो वाल्मीकि आश्रम में सीता मैया के, हाँ, निवास होगे। अउ वो समय में गर्भवती रहिस माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज, हमरो कर वाल्मीकि आश्रम हे तुरतुरिया, उही तो हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन छत्तीसगढ़िया मन कोई मामूली आदमी थोरे अन गा, चारों जुग में हमर नाम चले। हाँ, 14 बरस बनवास होइस भगवान राम के, तब 12 बरस हमर छत्तीसगढ़ में बीते। कइसे? हाँ, सीता जी ल फेर बनवास होइस ना, त उही आश्रम में सीता जी रहिगे। काबर? इहाँ जानत हे, इहाँ का का मिलथे तेला। कइसे? अउ दूसरा डहर जाबे नहीं, जंगल में तो वो चीज प्राप्त नहीं होय, ततका हमर जंगल में प्राप्त होही छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती बड़ा पुण्यात्मा हे। हाँ, एकर सेती चारों जुग में छत्तीसगढ़ के धरती से ही, हाँ, दिव्य आत्मा मन के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। ये धरती ल धन्यवाद हे, अउ विशेष धन्यवाद आप मन ला, माता मन ला, जे कौशल्या असन माता जनम धरत हे, जेकर, है नी, कोख से राम के उत्पत्ति होथे। नानमुन बात हे, वो कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, जे भगवान ला पैदा करे। चाहतिस ते अउ दूसरा डहर के दई मन ला नी बला डारतिस। छत्तीसगढ़ के महतारी में वो पावर हे, जे राम ला पैदा कर सकथे। कइसे? एकरे सेती पहिली भोग हमर छत्तीसगढ़ के लगे। अभी रामलला के स्थापना होइस त छत्तीसगढ़ के चौंर ला खाए हो, ममा घर के। छत्तीसगढ़िया मन ममा राम के, है नी? हव, तुमन मौसी हो। प्रेम से बोल दे। अउ कौशल्या ह तुम्हर बहिनी होही त नी वो? हव, हमन मन के दीदी, त हमन ओकर ममा अन। बने मन ह भई, नाली म पर के बोजाय हे, तेह राम के ममा नी होस। राम के ममा के बने के लइक काम करबे, तब ममा बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो धन्यवाद हे हमर, है नी, छत्तीसगढ़ ला, जे छत्तीसगढ़ के महतारी के कोख से राम के उत्पत्ति होय। बनवास काल में वाल्मीकि आश्रम में सीता जी निवास करिस अउ गर्भवती रिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, अब जंगल में कहाँ के व्यवस्था हे नी, चार तेंदू कांदा कुसा ल खाय अउ समय बिताय। सीता जी नाम नी बताइस त ओकर नाम बन देवी राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के नाम बन देवी होगे। अब वाल्मीकि आश्रम में समय बितात हे, गर्भ बढ़े लगे गा सीता जी के। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, अब गर्भवती रथे ते माता मन के हृदय, है नी, सुंदरता बढ़ जाथे। त गा, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सीता महारानी। कइसे? अति सुंदरी गर्भवती रथे ते मन। हव, अब गर्भवती रहाय, पहिली के माता मन, है नी, अब्बड़ दुख गा, एक थारी निकाले खाय बर ओकर सास का, जादा झन बोजत। लइका ह लदा जही तोर का जही का। पहिली के सास मन, अउ माने भई पहिली के बहू मन। हव, नी खाय, धक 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 हो जाय। अरे कइसे दिखथस बहिनी? धक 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 लागथे या। त एको कांवरा नी खाते रे, कथे पसिया ल पीथों दीदी। पहिली बटकी म पसिया ल पसाय, कुनकुनहा पसिया म नून ल डार दे अउ पिये, त तोर सहतू ल पियथस, ओ केंवरी लइका थोरे सही। पेट भीतरी में हे तेहा, प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग। अभी पेपर चलत हे, 20 नंबर फ्री, मोर दा। जंतु कोशिका, पादप कोशिका, मोस्ट एमपी प्रश्न हे, फाइनल के आत ले काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बिल्कुल लइका पैकिंग रथे माता के गर्भ में, हाथ गोड़ लमाए के जगह नी रहय। अउ उहाँ पसिया ल पीथे गा, अउ पसिया ल पीबे तब जरही नी लइका ल, अउ जरथे त एती तेती घुसथे। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत हे, कहीं प्ले ग्राउंड खेलही, ओला जरत हे बिचारा ल।" अउ जरथे त एती तेती घुसथे, नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे या, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवई चला नी जाना तब काला खेलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के बहू मन उसने नी सहे ददा, एको झन बहू ल कहि देन ते जादा मत खा कहि, वो थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आहेन तुम्हर घर कहि। आधा रात के ओकर पति आही तेला कहि, "केरा लानबे।" तोर दई के सेती मरत हन हम, दई खाए ल देन, पिए ल दे कहि। अउ दू दी दर्जन केरा लानही नी, त घर भर के फोकला ल नी जानत हे। अब दू-दू दर्जन केरा ल खाही त लइका बने रही वो। साल भर में छट्ठी होथे, कई जगह हमन जाथन, "ए दे बबा, एकरे छट्ठी।" अब मुड़ी ल बने धरबे, जमे नहीं। त कतका दिन होगे वो साल भर केरा ल काबर खाए होबे दुखही? लइका गेदगेदहा होगे। तो संतुलन भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, सीता मैया गर्भ बढ़े लग गे। हे नी, समय बीतत हे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना। अब 10 महीना होइस हे, तब तो सुंदर पुत्र पदार्पण आगे। कहाँ? उही आश्रम में ददा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजदुलारा, एक जनम राजदुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। जोरदार पुत्र जनम ले ली, गोरा नारा लइका। भाई भगवान राम अउ सीता जी पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे। बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे जोरदार गोरा नारा लइका। ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़ जोरदार। त लइका पैदा होथे, दांत रथे? लइका पैदा होथे त दांत रथे का? कथे नी रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जी हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला मन रसगुल्ला खाथे ददा, बरा मरा नी जमे। कइसे? गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका गोरा नारा अतका पन तेज रहाय। हाँ, तो वाल्मीकि महाराज, हाँ, विचार करिस नी, त राम के अंश हे ना, जगत जननी माता के गर्भ से जनम ले, नानमुन बात हे। साधारण मइनसे के गर्भ से जनम लेथे, ते लइका मन कतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो आदि शक्ति माता के गर्भ से जनम ले हे, वो लइका म अद्भुत तेज रिहिस हे, एकर सेती वो लइका के नाम गुरुजी कहे लग गे, सीता, आज ले तोर लइका के नाम लव कुमार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम लव होही। खुश होगे गा, प्रसन्न होगे। लइका ल पलना म सुता हे, हे नी? हाँ। अब माता लोरी गाय, काजर पाउडर लगाय, सुता दे, त सीता जी बिना कोन अधीर हे? राम जी अधीर हे। कइसे? राम अधीर हे, तेला देख के लखन लाल के मन हा, हाँ, दुख हे। अब ये दोनों झन ला दुखी देख के हनुमान जी दुखी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, काबर जब ले लंका ला आ रहा हे ना, तो सीता जी कर ही भोजन पाय। कोन हा? हनुमान जी महाराज। त गा, बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की। तो हनुमान जी सीता अउ राम ल नी देखे ना, त दर्शन अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। हे नी, सीता बिना राम अधूरा हे, लक्ष्मी बिना विष्णु जी अधूरा हे अउ राधा बिना कृष्ण अधूरा हे। पहिली नाम सीता कहाथे नी, पहिली नाम राधा कहाथे नी, पहिली नाम लक्ष्मी कहाथे नी, पहिली नाम पार्वती कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उमा शंकर, हे नी, लक्ष्मी नारायण, सीताराम, राधा कृष्ण। त भई वो नारीच नहीं हे त भगवान घलो पूर्ण नहीं हे। हनुमान जी कथे दर्शन ल पूर्ण करे बर कइसे करांव, हे नी? ये बात हे। तो सीता जी खोज करत करत उही जंगल में एक दिन हनुमान जी महाराज पहुंच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी खोज करत करत साधु वाल्मीकि आश्रम में पहुंची, त सीता मैया स्नान करे ल गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वाल्मीकि महाराज माला जाप करत हे, अउ उही कर पलना म लइका ल सुता दे। ओला हनुमान जी देखत रहा। सीता जी कहिस, महाराज, लइका सुते हे, मैं स्नान करे ल जात हंव। समझ गे, काबर गर्भवती रिहिस माता सीता, अउ हो न हो ये कुमार हे ते भगवान राम के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। एती ल देख ना, मोबाइल बंद कर, ओ पहिली एकरे में डाल देबे का कैमरा वाला। एती ल देख बेटी, अभी कथा ल सुनो, हे नी? वो मोबाइल में वो तो विश्व में जाही, तोरेच गांव कथा, पूरा विश्व में डला जाही वो। हाँ, इहाँ सिनोधा कहिके, हाँ, करबे कार्यक्रम तहन आ जाही, हैं? अभी एती ल देख, ओला कोचक बता दे, एती ल देखे ल कहाथे कदे। काबर उसने करथस भांची? गोबर चोटी नहीं तो तमाशा करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज माला धरे हे, अब माला जाप करत हे ददा, भगवान के आंखी मुंदा हे, लइका सुते हे, अउ सीता जी नहाय ल चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। कइसे? सिंगार प्रिय हे ना, ओमन एको कनी लगड़े बिना ओकर मन नी माड़े। हमन हरन कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। जझरंग ले बूड़ही अउ निकलही अउ रेंगही, अउ माता मन एक कनी एड़ी रगड़ही, सी, सी कथे। हाँ, पचरी छबना उखड़ जात हे। नहानी खोली के टाइस ओदर गे। कइसे? त गा, त तो लइका मन नी नहाय गा, इंकर मन करा। आना रे, नहूं कथे, पिराथे, हमन नी नहान। काबर अइसे रगड़थे लइका मन ला, सी, सी कही। आना रे, नहूं कथे, नी नहान, पिराथे। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, जझरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कही। छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने, बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। हे नी? हव, अब सिसरी बजाथो माता मन, नहाथो त सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी छटक गे। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुआर मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे? अब गोठियाही ते धार बोहा जाही ददा। त बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी धार। त कइसे? उकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही, गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया। भजो, मैं देवता चघा दूं। सब ला हाथ ऊपर करने हे जोरदार। सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के। हाँ, वो सादा वाला कोचक दे, बता दे। अइसे करे। अरे भजस नी जी, कहे, तोला का करना हे, खा का हे ना भी। अइसे बांधो मत ददा, सब ला ताली बजाना हे। त सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, स्वर्गवास फूलबाई साहू के स्मृति में, हाँ, 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आत्म शांति प्रदान करे, मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बोहनी होत हे वो। धीरे धीरे, अउ वही, धीरे धीरे, हाँ, लान, लान। मोरो गिराहिक ल बनाहूं त दई तुमन हाँसथो। इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। अब मोती अग्रवाल के ओर से 50 रुपये द्रव्यदान, सूर्य यादव के ओर से 20 रुपया ग्राम सिनोधा से, है नी। अब हमन ला रबी फसल बो कबे त हमन थोरे बोबो, हमें रबी फसल ही हरे, जतका दान में चघ जाए बाबा मन ला खाएच के बूता तो हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रोजगार गारंटी जा कबे त झउहा नहीं उठे हमर से। हमर इही रोजगार गारंटी हे। अब जनता से एमन ल जीना हे, जजमान से। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका सुते रहत तेला हनुमान जी महाराज वो पलना के टाप ले उठाइस अउ चघ गे रुख में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल वो रुख में खेलाय लग गे हनुमान जी महाराज। त गा, लाला कहो, लाला कहो, नंद के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला ला लाला कहो। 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 लाला कहो, लाला कहो, नंद के लाला ला लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला ला लाला कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के पुत्र ल देख के हनुमान जी के मन आनंद हो गे। ये पेड़ ले वो पेड़ कूदत कूदत दूर निकल गे हो गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, राम में अतका प्रिय हे तो ओकर बालक में कतका प्रिय सीता जी। अउ राम के पुत्र हे वो, वो पुत्र ल धर के एक खांधी ल वो खांधी कूदत कूदत दूर निकल गे। हाँ, मन माड़बे नहीं करे, वो लइका ल छोड़े के मने नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतकी जुवार साधु के तपस्या, आँखी मूंदे रहत हे, खोल के देखथे, लइका नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल नहीं पाइस तब तो वाल्मीकि महाराज एती तेती देखिस, व्याकुल हो गे। सीता जी मोर सानिध्य म छोड़ के गे रिहिस, अब वो नहाय ल गे हे, अब ये लइका नहीं हे, हो सकथे जंगली जानवर लेग गे, का करंव, कइसे करंव? त सिद्ध पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करके, हाँ, मोर मन में कोई प्रकार के छल कपट नहीं होही महाराज। अब मन क्रम वचन से तोर सेवा करे होहूं। हाँ, ते पुत्र में बनात हंव, उसने पुत्र बन जाए किहिस गा। अब आसन में बइठे रहय ना, तिही के कुश के आसन ल निकालिस, कुश। नानमुन बात नहीं होय कुश के आसन में बइठना। वो कुश के कांटा गड़ गे, त अतका जहरीला हे, तोर मृत्यु भी हो सकथे। त तो साधु मन पहिली कुश के आसन में, आजकल के मन कंबल वाला आसन में बइठे हे। पहिली के मन कुश के ल जठाय, अउ उमे सुते, एको ठन कांटा अगर चुभ गे, त समझ जा तोर प्राण निकल जाय। अतका जहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुश के पुत्री बनाइस, अउ पुत्री बना के मंत्र अभिमंत्रित कर दिस गा। कमंडल ले जल निकालिस, अउ छीत दिस ओमे। हाथ ल अइसे करिस ददा, एक, दो, त्री, 50 डोमरी, एती ल देखना। मंतर चलत हे, अंते ल देखथस। एती ल देख, एक, दो, त्री, 50 डोमरी कहे, कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखे हो, अंधियार में दिखतिस हो एको कनी। वो कुश के पुत्री बना रिहिस, तेमे जीव पर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव पर गे, लइका तक सुंदर बन गे, जइसे लव कुमार रिहिस तइसने गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हो गे। वाल्मीकि महाराज कथे, अब सीता जी आही त ओला दुख नहीं होय कहिके पलना म सुता दिस। कइसे? सीता जी नहाथे त बड़ जुवार ले नहाथे, देरी होइस ओला, हे नी? हनुमान जी कथे, अरे माता जी आ जाही त गड़बड़ होही, एती लइका अउ बन गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी महाराज फेर वापस आइस, साधु माला जाप करे बर फेर लीन हो गे, आइस अउ लइका ल फेर सुता दिस, डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसने लइका रिहिस तइसने। हाँ, ये डबल रोल के अभी तमी थोरे वो, ये पुरातन कथा म हावे, तब तो अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस हे, ओकर बबा ल जानतिस। भाई, अब वो लइका ल लेग गे चोरा के, तब बनाबे त उसने तो बनाबे का, त तो महतारी विश्वास करही, ई मोर लइका हे कहिके। परोसी घर के लइका ल सुता देबे, समझ जाही वो, मोर लइका हे कहिके, उसने चिरी से दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। दोनों लइका सुत गे। हाँ, अउ दोनों लइका सुते हे, अइसना सीता जी, त लइका ल देखहूं किहिस ते डबल रोल। गुरुजी ल कथे, "गुरुजी, ये कइसे होगे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का होगे बेटी, लइका सुते हे का?" कथे, "सुते बर सुते हे, लेकिन दू झन सुते हे। मैं तो एक झन हे मोर बालक, अब ये दू झन का आय?" तब वाल्मीकि कहे लगे, "बेटी, ये लइका नी रिहिसे।" हाँ, सब ल बताइस अइसे, अइसे। हाँ, बात कइसे? लइका ल नी पाए तब मैं मंत्र से बना देंव रे। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे। यहू तोर बेटा हे। त एक झन के नांव लव हे महाराज, अब एकर नांव का नांव रखबो? कथे, कुश के आसन से एला बनाए हों, एकर सेती ए लइका के नाम कुश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो पुत्र होगे सीता जी के, एक झन के नांव लव अउ एक झन के नाम कुश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, धनुर्विद्या सब में निपुण करत हे वाल्मीकि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही समय में सीता जी के गैरहाजिरी में अयोध्यापुरी में जग करिन, अश्वमेध जग। अश्वमेध जग करिन हे तब, हे नी, सीता जी त नहीं हे, अब बिना नारी कइसे जग पूरा होही? तब पंच धातु के मूर्ति बनइन, उही दिन ले पंच धातु मूर्ति पूजा शुरू होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी मन के पंच रतन वाला मूर्ति स्थापना करथन नी, हाँ, उही दिन ले शुरू होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग संपन्न करिन, अश्वमेध घोड़ा ढील दीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वमेध घोड़ा ढीलिन ते लव कुश पकड़ लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कथा जानत हो, हे नी? भरत आगे, शत्रुघ्न आगे, लखन लाल आगे, यहाँ तक के राम जी घलोक आना पड़ गे। हनुमान जी ल तो बंदी बना दिस, जानत रहिस हनुमान जी, ये तो भगवान के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार ल घलोक झुकना पड़ गे। अब दोनों में लड़ई ठाने रहय, बाप अउ बेटा मन में ना, उही कर सीता जी पहुंचिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटा, ये लड़ई के नहीं होय रे समय हे, ये तोर पिताजी हे। हाँ, तोर धर्म पिता हे, प्रणाम कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो हथियार ल रख दीन अउ जाओ बेटा प्रणाम करो। राम ह मोर पुत्र हे कहिके सीता जी ल देखिस अउ दोनों पुत्र ल देखिस ना, तो आंख से आंसू बरसत हे। राम सरकार के चरण में जाके प्रणाम करे लगे लव अउ कुश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों बेटा ला गला पोटार के रोइस हे। सीता जी ल कहिस, सीता, चल वापस चल अयोध्या। कथे, नी जांव महाराज, हे नी? हाँ, एक घांव अउ अपमानित होगे, के घांव अपमानित हों? मोला अग्नि परीक्षा करके लाने रहे, तब ले दुनिया वाला मन स्वीकार नी करिन। हाँ, अब पुत्र तोर हवाले हे, अब मैं अपन माता जी कर जाहूं। तब तो धरती ल पुकारे लग गे गा, जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। ओ जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। ओ मोर धरती मैया। ओ मोर धरती मैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। प्रेम से बोल धरती मैया की जय। हाँ, धरती फट गे, आसन में धरती मैया निकलिस ना, ओकरे गोद में सीता जी बइठ गे। कथे लगे, बेटी, चल मोर साथ में। तब तो धरती प्रवेश होगे, धरती जइसे बंद होत रहिसे, राम सरकार दौड़े लगे, सीता, ते मोला छोड़ के मत जा, तोर बिना मोर जीवन अधूरा हे। सीता जी धरती में समा गे गा, उही करके बाल ल पकड़े रहिस सीता जी के, हे नी? अउ सीता जी के बाल ल पकड़िस हे, उही दूबी, दूबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी पूजा पाठ में दूबी के उपयोग करथन ना, वो सीता जी के बाल, वो कतको उग्र देवता रहय, वो दूबी में अइसे पानी में बोर अउ छींच दे, ओला शांत होना पड़ही, अउ नी होही खन कोड़ के फेंको। वो देवता थोरे नी मानही ते। कइसे? अभे तो दूबी के उपयोग हे, नहीं तो बंद खरहा का उपयोग, कतको बंद हे उसने। कइसे? उही करके माटी लान लान के गांव में शीतला स्थापना करे। सीता जी हे शीतला, अउ दूसरा देवी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर धरती में समा गे सीता जी, उही करके माटी लान लान के गांव में शीतला स्थापना करे हे। हाँ, अउ शीतला में लंगुरवा रथे नी आघू में, त हनुमान जी अउ कोनो दूसरा देवी के पूजा पाठ करही, वो सीता जी ल मानथे वो, अउ राम जी ल, अउ दूसरा देवी देवता ल नहीं माने। त आघू में एकरे से शीतला के आघू में लंगुरवा के निवास रथे, हनुमान जी के निवास रथे, त वो सीता हा ही शीतला हे, अउ दूसरा देवी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करके माटी लान लान के स्थापना करिन, लव अउ कुश ला अयोध्यापुरी लेग गे। भगवान के समय हो गे जाय के, तब मृत्यु पहुंचिस उहां गा काल। लखन लाल ल कथे, "मोला राम सरकार से मिलना हे।" "हाँ, जाइए।" राम सरकार कथे, "आओ, आओ महाराज, बैठो।" मनुष्य योनि धारण करे हे ना, ये लोक के नाम मृत्यु लोक हे। भगवान कर मृत्यु आ गे। अब वही त लखन लाल ल कथे, "लखन लाल, देख, इहां कोई प्रवेश नहीं करना हे, हमर दोनों झन के बात हे, अब इहां कोई प्रवेश मत करे। अब जे आही ते दंड के भागी होही।" कथे, "हव, हव, बड़े भैया की।" लखन लाल गेट में हे, अब मृत्यु देवता अउ राम सरकार दोनों झन बात करत हे, "देख महाराज, आप 10,000 वर्ष राज कर डारे, हे नी? 1000 वर्ष उपराहा हो गे, 11,000 वर्ष हो गे। अब मैं मृत्यु हूं, हे नी? अब लोक के नाम मृत्यु लोक हे। अब मोरो मान सम्मान ल बनाबे त तो माली, अब तोला जाना पड़ही, इहां समय नहीं हे आपके। 10,000 वर्ष करे के समय रहिस हे, मैं 1000 वर्ष ल बोनस में दे देंव आप ला। 11,000 वर्ष हो गे आप ला जियत, अब आप ला जाना हे।" भगवान स्वागत करिस, "कइसे करंव जाय बर?" "त एक काम करो, सरजू जी में जल समाधि ले लो।" वो मृत्यु बतात हे, हे नी, "आपके प्राण ल मैं नहीं खींच सकूं महाराज, आप जल समाधि ले लो अउ योग के माध्यम से, हे नी, आप अपन परम धाम चल दू।" ये बातचीत चलत हे, ओतकी जुवार गेट में दुर्वासा आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे दुर्वासा जी, दुर्वासा जी, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। लखन लाल जी, लखन लाल जी, प्रणाम किए भैया, प्रणाम किए भैया।" आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा जी कहे लगे, "लखन लाल, मोला राम से मिलना हे तत्काल।" अब देख, मृत्यु देवता बइठे हे ना, अउ राम अउ ओकर वार्तालाप कर चलत हे, अउ कोनो ल प्रवेश नहीं करना हे। अउ दुर्वासा अइसे ऋषि हे, सरापे देवइया हे ददा। लखन लाल धर्म संकट में पड़ गे। ओती भैया जी कहे हे, "मत आबे" कहिके, राम भैया। अब एती दुर्वासा जी आ गे हे, ये साधु का अपमान नहीं कर सकों, हे नी, न ओकर आज्ञा ल टाले नहीं सकों, कइसे करंव? भले मोला दंड मिलही त मिलही कहिके लखन लाल पहुंच गे, खोलिस दरवाजा, "प्रणाम बड़े भैया रे, मैं मना करे रहेंव, अब राजद्रोह करे, हे नी, एकर दंड भोगना पड़ही।" हव भैया जी, लेकिन दुर्वासा जी पहुंचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, दुर्वासा आइन हे, प्रणाम करिन, स्वागत सत्कार करिन, मृत्यु देवता अंतर ध्यान हो गे। अब पहिली लखन लाल ला भेजे के तैयारी करिन, देख काली ते राजद्रोह करे हे, अउ राजद्रोह करे हे तब तोला देश निकाला दिए जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देश निकाला किही तब तो लखन लाल कथे, अब देश निकाला का करहूं, अब देश निकाला दे दे, मतलब मरे के बरोबर हे। अब अयोध्या बिना रहे नहीं सकों, तोर दर्शन बिना मैं जिए नहीं सकों, तब रहि का करहूं? तब शेष के अवतार हे, उही सरजू जी वहू जल समाधि लीन, अउ राम सरकार भी जल समाधि ले लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कथा सुने हो, जानत हो, हे नी? लव कुश ला राज ला सौंप के दोनों झन राम सरकार अउ लखन लाल सरजू जी में जल समाधि ले। ओकरे सेती आज बड़े बड़े संत मन ना मरे के तुल्य हो जाथे नी, त वो सरजू जी में जल समाधि ले लेथे। अउ नानमुन केछुआ थोरे हो, अब्बड़ बड़ केछुआ। टरक बरोबर बड़े बड़े। अउ राम जन्माष्टमी में जाबे नी, त उहां मिठाई पेड़ा आही ना, त कोई गिनती नी रहा। टरक टरक घी, कोन चढ़ा हे तेकर नाव नी ले। कई झन पूछथे साधु मन, "अरे कोन सेठ दे?" अरे तुमको नाम से क्या मतलब है जी, रखो। मिठाई अतकी बड़ बड़ नहीं, यह ईंटा बरोबर मिठाई। हमन एक साल गे रहेन, घीवे घी म बने रहा राम जन्माष्टमी, है नी? हाँ, अब उधर तो बर्फ पिघले रथे, सरजू जी अतका पूरा रथे गर्मी के दिन में, काबर बर्फ पिघलथे, बाढ़ आ जाथे उहाँ, है नी? अउ उहाँ हदरहा मर जही नी, मरी जही। साधु साही में, वो तो पतरी में झोंकाबे, भात हत, भात झोंका, खोदरा बना, 1 किलो के बेला हब्बा, एक्के घांव डूमही, अउ उला दी, ते पतरी ल बने धर रबे तब बने रही, नी तो छोड़ देबे नी, ते एको ठन सीथा पतरी में नी रहे। अइसे पोरसई आय। बस, बस, कबे घुसिया जथे साधु, भगवान के दरबार हे, खाओ। काय? काय हो गे ओकर? कहीं घटना हे का? सब झन भर भर ले उठत तकत। वो दोनों झन के गड़बड़ तइसे लागथे। ये डोकरी च मन के। ले चलो ममा दई मन बर गाना गा दे। ता ममा दई, ममा दई। एती ल देखो, अउ गड़बड़ झन कर। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ ममा दई, ममा दई, दई के ते मोर। बजाव ना सबो ल तो ममा दई बने बर। अभी नी बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नी कही वो। त गा, सब ल ताली बजाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो अयोध्यापुरी में राज करत हे लव अउ कुश महाराज, राम के ओकर सुपुत्र हे। भारत विश्वकर्मा, राजकुमारी विश्वकर्मा, हाँ, यमुना विश्वकर्मा के ओर से 30 रुपये द्रव्य दान अर्पण। दसरी विश्वकर्मा परसदा ताली से 21 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हेमा रोहित साहू 20 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय, हाँ, भागवानी विश्वकर्मा, स्वर्गीय सोनबती विश्वकर्मा के ओर से 50 रुपये, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ईशांक विश्वकर्मा, शशांक विश्वकर्मा, टाकेश विश्वकर्मा, राजू साहू, विकास साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। दिनेश यादव, आनंद यादव, राम सागर, इंकर मन के ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। शिव पार्वती, हाँ, ये तो अंते चल गे, शुरू नहीं बताते हो जी। 40 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर। लव अउ कुश महाराज, हाँ, अयोध्यापुरी में राज बसा हे, विवाह नहीं हो रहा हे इंकर मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब एक दिन शयन करे हे लव अउ कुश दोनों झन, दोनों भाई आराम करत हे, आराम करत रहे ततकी जुवार रात में, अरे अर्धरात्रि को, अर्धरात्रि को, अरे सपना आगे भैया, सपना आगे भैया। सुंदर कन्या, सुंदर कन्या, अरे सपना आए भैया, सपना आए भैया। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर वो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सपना, रात में आराम करत हे लव अउ कुश महाराज, त दोनों झन सपना देखिन, अति सुंदरी कन्या सज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक दूसरे सपना सपनात सपनात, हाँ, मन में हमर उंकर से प्रेम हो गे, विवाह हो गे हे, अतक सुंदरी कन्या। अब दोनों दोनों भाई सुते रहय ते मन अपन अपन पलंग ले उठ गे। हे नी, हमर भांवर परत हे, शादी हो गे, अति सुंदरी कन्या हे, अइसे कहिके, हाँ, दोनों झन उठिन, अब एक दूसरे ल धरे हे, दोनों भाई लव अउ कुश, हाँ, दोनों झन उस निंदा में एक दूसरे ल पकड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंख नींद खुलिस ते देखथे, ते कहे लगे, लव, ते कइसे? कुश, ते कइसे उठ के आए? का बतावं भइया, मैं सपना देखे हंव, अब अति सुंदरी कन्या हे, अउ ओकर सन मोर विवाह होहे कहिके देखे हंव। कुश, उही सपना ल मैं देखे हंव। अब वो कन्या कहाँ के, कोन नगरी कन्या हे? अइसे कहिके, हाँ, ओमा दोनों झन विचार करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले न मढ़ा न मढ़ा, सब्बो ल धरहूं थोरे बनही। इकर मढ़ा दे, मैं पढ़हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों के मन में विचार होइस ते सपना सत्य होथे के झूठा होथे भइया, त वशिष्ठ महाराज कर जाबोन चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो होत बिहनिया गुरु के तीर चल दिन, अउ गुरु के तीर जाके निवेदन करिन, गुरुजी, आज रात में हमन दोनों झन सपना सपनाए हन, त सपना सत्य होथे के झूठा होथे, तेला बताव। अइसे किहिस नी, तब कहे लग गे वशिष्ठ महाराज, कथे, देखो बेटा, भगवान के निमित्त हो या कोई जीवन के निमित्त हो, अच्छा काम के लिए हो सपना, तो सपना सत्य होथे। अउ काकरो अनहित करे बर सपना देखत हा, तो सपना झूठ होथे। कइसे? काकरो अनहित होथे ते सपना सत्य थोरे होही रे भाई, हे नी? बघवा सपना सपनाइस एक दिन, बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेर जंगल के राजा हे, वो सुते रहय, हे नी? अउ रोज हाथी, राजा घर के हाथी हा, वो जंगल में चारा चरे ल जाय गा, डारा पाना खाय ला। अउ रोज जाय हाथी ना, त एक ठन कोलिहा देखे ओला, कोलिहा। हाँ, अउ कोलिहा देखे अउ निकल जाय, अरे हाथी, राजा घर के हाथी होके हमर जंगल में ते डारा खाय ला आथस, तोर पेट नी भरे का राजा घर? चल। अइसे कहे हाथी दौड़े गा, एके घांव दूहूं तोर पोटा पानी भसक जाय। जंगल तोर बाप के रे, कहिके हाथी दौड़ाय ल धरे, कोलिहा भाग जाय। रोज उसने कहय, फेर किहिस ओहा, कोलिहा एक दिन, अरे हाथी, ते राजा घर निवास करथस, तोर पेट नी भरे, अउ रोज इहां डारा खाय ला आथस। अउ आथस ते आथस, पांव परे कर मोला कहय वो। हाथी पांव परही वो कोलिहा के। हे नी, कोलिहा ल दौड़ाय मारिस, बहुत प्राण निकल जाही तोर। एक दिन हाथी कथे, अरे, हे नी, अब ले भाई, तिही बड़े अस, ले, ठीक हे, कहि दिस वो। हे नी, ले तिही बड़े अस जी। हाँ, तब कोलिहा के पावर बढ़ गे। कोलिहा कथे, जा जंगल में डारा खा, अउ कोई कष्ट होही त मोला बलाबे कहाथे। हाथी ल कष्ट होही गा, कोलिहा कहाथे, ते जा जंगल में डारा खा, अउ कोई भी संकट होही नी, त मोला बलाबे, मैं आहूं। अइसे किहिस गा। हाथी हांसत हांसत कथे, ले रे भइया, कहीं होही तब बला लूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाथी आगे बढ़ गे त बघवा सुते रहय, बेर उतिक बेरा हे, अउ बघवा सपनाय रहय का, हाथी ल मैं खात हों कहिके सपनाय रहय बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हाथी आइस, बघवा के नींद खुल गे, देखथे त आघू में हाथी हे, बा, मैं सपना सपनाय ते सत्य हे। हाथी ल खात हों कहिके, अब ये हाथी आगे, आज मैं खाहूं कहिके, नख मख ल टेके शुरू करिस गा बघवा। हाथी देखिस तब कथे, कइसे करत हस? कथे, तोला त खाहूं बाबू, मैं सपना सपनाय। अइसे कहिस, देख महाराज, ते जंगल के राजा, अउ जेला पाबे तेला खा देबे जी। उसने ओकरे बर सियान बना, नहीं, नहीं, मैं सपनाय हों, तोला खाहूं। अइसे कहिके नख मख ल टेके ल धरिस, ओतकी जुवार हाथी ल सुरता आगे काकर, कोलिहा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ कोलिहा ल पुकारे लग गे, अरे जंगल के कोतवाल, जंगल के कोतवाल, अरे कोलिहा आजा भइया, कोलिहा आजा भइया। की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। कोलिहा ल बलाए लगे, बचा भइया, आज मोर प्राण संकट में हे। वो कोलिहा दौड़े लगे गा, हुआ, हुआ, क्या हुआ कही, हे नी? का बात हे हाथी? कथे, देख न भई, ये सपना सपनाए हंव, कथे, बघवा हा अउ मोला खाए बर तैयार हे। अइसे किहिस, कोलिहा खड़े हो गे, महाराज, ते राजा त जेला पाबे तेला खा देबे जी। कइसे? बघवा कथे, देख रे कोलिहा, मैं सपना सपनाए हंव अउ सपना सत्य होता है। अब मैं हाथी ल खात हों केहेंव, अब ये हाथी आ गे, अब एला मैं खाहूं। अइसे किहिस गा। कोलिहा ल कथे, कइसनो करके प्राण ल बचा दे रे भइया मोर, हाथी कहाथे। ते मोर सरन में हस ना रे हाथी, किहिस ओला कोलिहा। कथे, हव भइया, तोर सरन में हंव, प्राण ल बचा। हाँ, मोर रहत ले कइसे खाही बघवा, तेला देखथों किहिस। खड़े हो गे कोलिहा, तोला सियान बना देन, ते जेला पाबे तेला खाबे जी। अब फैसला करवाबो तब, कइसे? खाए बर एला खा लेबे, लेकिन फैसला करवाबो कहाँ? चल वो डोंगरी में बइठे हे, वो हा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जाबो? कथे शंकर जी कर चल, उही बता दिही, अगर सपना सत्य होता है कहि दिही नी, त हाथी ल खा लेबे जी। अइसे किहिस गा। हाथी कथे, शंकर जी, हाँ, कर जाबो नी? हव भइया, प्राण बाँच जाए मोर। अइसे किहिस गा। अउ दोनों झन रेंगे ल धरिन, आघू म बघवा, पाछू म हाथी, कोलिहा सूत दिस। हाथी कथे, चल न रे भइया, ते गवाही आ। ओतका दूर नी पहुंचबो, आधा बीच में खा दिही बघवा। कोलिहा कथे, मैं रेंगे बुले नइ सकंव, मोर तबियत खराब हे। कहाँ मैं वहाँ डोंगरी तक रेंगे सकंव? त कइसे करबे? गवाही मन उसने तो हे गा। कहीं खेस में फंस जाबे, गवाही कर चल कबे नी। नी उसरत हे भई मोला, तोर खर्चा पानी दूहूं ददा, चल। तोर रोजी ल दूहूं, पेट्रोल ल भरहूं, अइसे कबे नाश्ता करहूं, हाँ, उसने होही चल दूहूं भई कहियो। त इसने कोलिहा कहाथे, कइसे? मैं रेंगे बुले नइ सकंव ओतका दूरिहा। हाथी कथे, त कइसे करबे? बइठ के जाय ल सकबे नी। हाँ, उसने होही चल दूहूं। हाँ, त चल मोर पीठ में बइठ किहिस गा। हाथी के पीठ में कोलिहा बइठ गे। आघू म बघवा रेंगत हे, जंगल के राजा, बड़े जानवर हाथी, ओकर पीठ में कोलिहा, अउ जंगल के अउ देखे जानवर मन, ते मन पाँव परे। कइसे? आघू म जंगल के राजा रेंगत हे, ये सबले बड़े हाथी, तेकर पीठ में बइठे, ये विधायक बर खड़े होही यार, ये कोलिहा। अउ हाथी ल पाँव नी परे, न बघवा ल पाँव नी परे, वो कोलिहा ल पाँव परे। जोहार महाराज कथे, हाँ ठीक है, आवाज पास कर देंगे, अइसे कहाथे। कोलिहा हाथी के पीठ में बइठे हे ना, आघू म बघवा रेंगत हे। अउ जइसे मंदिर के तीर में गिस, तब कहे लगे, वो घंटी वाला हे, अउ मंदिर में बइठे हे, ओला चिल्लाव, पच्च ले कूदिस अउ भतकन जाके सूत गे गा कोलिहा। हाथी अउ बघवा दोनों चिल्लाए लग गे, शिव जी ल पुकारे लग गे ददा एमा। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। तुमन नी, तुम्हर छुट्टी हे का हो? सब ल भजना हे दाई ददा हो, सब ल ताली बजाना हे जोरदार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय।